मंडप सुनो छ हाय बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। हाय मंडप सुनो छ हाय बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। मंडप सुनो छ आज बापे बिना। वा, वा। बापे बिना, ओ बापू बिना। वा। भ्या, आज माहिती बापू 50% तुलेलं, पण ये सिटी बंद करा द्या। वा रे वा। हाव। आप काय द्याळे कोनी, पण सिटी बंद कर यार वा। कोनी का? हा बा। हा, सारी दिसारे, म तनच के दिनो। हा। की सारी आरती खडे ताने वर मूर्ती दिसारीच, हा बा। पण बापू दिसारो कोनी। हा। करतानी वो बापेन वर्णन छ आपलो। हा। मंडप सुनो छ आज बापे बिना। याने तो कोई वर्णन करत बाबा। हा। कोणी, हा। एक कवी काढतो, हा। आई माझी वा, वा। मायेचा सागर हो। वा, वा। दिला तिने जीवन आकार। कोणी कर? हा, वा। याडी जीवनेन आकार दिनीच। वा। तो बाप, हा, सुद्धा आपल्या जीवनेन बाबा पालन पोषण किदो छ। किदो छ। कोणी का? हा, वा। हा, याडी जत्रा आता महामाप उपकार किदी छ नी? हा, वा। वतराज हाई बाप किदो छ। वा, वा। कोणी का? हा, वा। हाव, याडी तरी खळखळ रोलिय। हा। पण बाप मनेर मनेर माई रोवारो बाप। वा रे वा। कोणी का? हा। याडी देखले ताणी निस्ता गळेर माई पडताणी रोय। हा। पण बापू आत्मार माई कतरा को रोव वोर मनेर माई। वा। ऊ बापेन मालम अन वोर मनेन मालम। हा, वा। हा। अर्जुन चव्हाण काय? अर्जुन चव्हाण, ये हमार चव्हाण साहेब सामती बापूरो जमाई, रेवा दिपखेड तांडा, ओनोरे सामती हमार भजनकर मंडळीन 51 रुपयारो बहुमान, वो दिने एक हातेती, जगद्गुरु सेवाभाया दे 1000 हातेती। पचा असो बापर मामा, हा। कोणी क? हा। वेते ते नानक्यास, नानक्यास दोई भाई, वा। वेते ते दुष्काळ जन खादे हम काई। वा, वा। कोणी क? हा। ओ दुष्काळे जन हार दावचना। वा, वा। ओ बाप। बाप बिना, ओ बाबू बिना। वा। कोनी क? हा। हा, वो दुष्काळेर दन ध्यान करो तम। 1972 दुष्काळेर मा ये बापू वरून पूछो की काई हाल काढे छ वो। हा, वा। हा। पण आपणेन वो काळे माईती जगातानी आज तम हमने लाय। हा। ई पुण्य याडी बापेर छ। हा, वा। करतानी, हा, ये तम हमनेन हाय जीवन करू, हाय जीवन। आणि एवढी साधू संत के, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई बापा बिना भिकारी. वा। अरे वो स्वर्गेरे देवलोक सुद्धा ध्यान करत की हमेन याडी बापेरो प्रेम मळेन चाय, वा, याडी बापेरो हमेन जिवाळो मळेन चाय। हा। पण आज आपणो जिवाळो एकोडी चलगो। हा, वा। हाव, आपणो प्रेम एकोडी चलगो। वा। हाव, मार भी वाया है, म खरो पूछू बिन बापू। हा, याडीरो प्रेम सासून चलगो। हा। याडीरो प्रेम सासू। बापेर प्रेम ससरे। भाईरो प्रेम साळी। सान भेनेर प्रेम साळी। पण प्रेम कत रेगो बे? कत रेगो प्रेम? प्रेमच कोनी रेगो। हाव। सारी सासरवाडी सामू चलगो प्रेमेर लोंडा। हाव। हाव। अन डोकरी सामू, डोकरा सामू निस्ता ठालपाल कोटार चाबी दे दिनी या। समाळ। कोटार समाळती जो। हाव। भाऊ, आपणे एवढी बरगाडेवाळे खेतेम जातो जो, वांदरा भारी सताव कर। दोपेर वेळा तू येडो झटको करन आतो जो। वा। आणि सासू ससरे लेताणी, जमाई इंडी काम लेताणी चालो पंढरपूर। अरे वा। हा, येती प्रेम हिये। कोनी। कोनी का करता केवल माळी आयो बागे माये का पार। आयो बागे माये का पार। मामा, मन वात ध्यान करता तमेन थमाल नाको मा। हा। काई है वो? वो दन याडी बेटीच का? हालूच म ओडी कारला सा भजने जाणार, ये याडी सगळी याडी काई की मार हालूच भजन चालू र। हा। हालूच भजन चालू। महाराज, ये याडी सरीकी याडी आहे, धावलो करन रोय लगी। हा। मको सेवालाल, केनीच भजन कोनी करो, पण डोकरी भजन करो मको। हा। हा, ये याडी सरीकी। पच डोकरी रोय लगी भया। मग भजन बंद कर दिनो, मको याडी काई वेगो? बेटा आणि काई कोक लागलो तो ना। अश्विनी, अनिता, ये बापूरी दोई छोरी सामती 51 51 रुपया बहुमान। डोकरारी चारी भेन म्हणजे बापूरी चारी भेने सामती 101 रुपयारो बहुमान। कारण का? पछे याडी सरीकी याडी मन केले, बेटा, काई कू कलागो तो ना। कालेन कलागो, तार मोड़ बाप कलागो, वगार लाय तो कलागो। मलकापुरेती। वा। मग आच वात छ। लाय तो लाय कलागो, घर लायर बाद कला हेव की। मको बस आचो वात वेगी, तो दूध वेगो, दही वेगी, जामण वेगो, सारी वाता ओके वेगी मको। वा। पण बेटा, उदी कलागो हालिया। हा। परभातीती हालिया पर करा तो कलागो तो सांजेर 4-5 वाजे लग। वा रे वा। अन पछ कला बेटा 6-7 वाजे लग बरकायो, बरकायो, मरगो कलागो। वा। मै भी कलागो तो देखी चुक लागतो हुबरो जनार बरकारो छी। तार सरीको कला काबरो बांडो टीकावाळो। वा रे वा। मने वाटत कलागो बरकातो, बरकातो नक्की मरी छी। जेती रोरी चुक लागो। वा रे वा। हाव, ठालपाल मत पमन याडी मरे दो मत। हाव, हाव, तमा कन्ने हो तो उसना पासना कानी हो, पण तुळशी खोकड़ो जरा जरा। ये तो हेटेरे मारन वो रोड पे दान झड़पे वाले ये तो। करतानी, माळी आयो बागे माहे कबा। तो ये भजन को हमारे राजू राठोड बापूरो बेटा, उनुरे सामती हमार भजनकर मंडळीन 51 रुपयारो बहुमान। ऊंच मत ध्यान दो, हेट पिसा दे दो भैया। रंजित राठोड, बेटारो बेटा, कोनी बरोबर ते? उनुरे सामती हमार भजनकर मंडळी 51 रुपयारो बहुमान। ओ दिन एक हातेती जगतगुरु सेवा भाया हजार हातेती। कारण का कि है जीवन साधु संत के, वाह। काली आवे कल्याण करे पुकार। अरे वाह। फूल तो चुन लिए, कल है तुम्हारी वाह। कोनी क? हा वा। अब ये बेटे वैसे कळी छ कळी। हा वा। ये माहिती एखादी फूल उमटगो, हा। चलो जाय, माळी आयवाळो छ सवार तोडताणी। ले जायवाळो। ले जायवाळो छ। हा वा। हा। ये संसार माही असो छ मामा। कोनी? हा। हाव, ये संसारच फुटकी छ फुटको। हाव। हाव। कोनी एकदा के बोले? हा। फुटी नावेम पाणी भरागो। फुटी नावेम पाणी भरागो, फुल गया रे पार, इथं मायारो बाजार, इथं मायारो बाजार, इथं मायारो बाजार, इथं मायारो बाजार। ए, फुटी नावेम पाणी भरागो। फुटी नावेम पाणी भरागो, फुल गया रे पार, इथं मायारो बाजार, इथं मायारो बाजार, इथं मायारो बाजार, इथं मायारो बाजार। हाव, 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 हाव। फुटी नावेम पाणी भरागो। वा, वा। फुटी नावेम पाणी भरागो, कुण गया रे पार। इज मायारो बाजार, इज मायारो बाजार। वा, वा। काय गेलो मामा? वा, वा। फुटकी नावेर माई। हा, वा। फुटकी नावेर माई काय वेगो? काय? पाचो साधू संत बेसताणी जारे। वा, वा। आपण बेसेर बादेर माई वो नावेम पाणी आव हेटेती समुद्रेरो। हा, वा। पण अब ये संत लोक काय किदे? वो नावेमेर पाणी वंचन भार फेक। वा रे वा। पण एक मारसरी को काय किदो, भारेरो पकडन माई ढलाव। हा। तुला का? अरे येडोच काय लागो, माई पाणी आरोच करता आपण भार ढलारे जा। अरे ओर वाळ जर लीला हेळो कलागो तो परली पार चल जाया। अरे वा। आणि ओर मने मने हेळो कलागो आता डूब जाया। वा। ये मेरे कतराई वंचन जर फेके कलागो भार। हा वा। तो आपण परली करीन जाया, एर गॅरंटी छेनी। हा वा। का? की पण आज तम हमार संसारेर माई फुटकी नाव छ बापू। हा। की ये नावे माई आपण परली करीन जाया, एर गॅरंटी छेनी। छेनी। हा। पण ई कला, ई लीला वो ईश्वरेर हातेर माई छ करतानी। हा। फुटी नावेम पाणी भरागो। फुटी नावेम पाणी भरागो, कुण गया रे पार, इथं मायारो बाजार, इथं मायारो बाजार, इथं मायारो बाजार, इथं मायारो बाजार। ए, माया दारू, माया दिवे करून आहे बोडी। सासू बोडीरो पटेनी पटवे लागे नारी, इथं मायारो बाजार, इथं मायारो बाजार, इथं मायारो बाजार, इथं मायारो बाजार। ए, माया दारू, माया दिवे करून आहे बोडी। सासू बोडीरो पटेनी पटवे लागे नारी, इथं मायारो बाजार, इथं मायारो बाजार, इथं मायारो बाजार, इथं मायारो बाजार। हाव, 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 हाव। कोनी कर? माया सारू माया किदे। वा, वा। करण लाये बोडी। वा, वा। सासू बोडीरो पटेनी बस खाये लागरे नाळी। वा, वा। पच केर सारू करण लाये ते बोडी? बोडी केर सारू करन लाये ते? आपल्या खेळापासून। आता डोकरी लई हळू तार जणीन वळा। पण कनी कटकट। क तू हानू हिंडरो छी। पान पडन हेटा कोण तारो पिलो जरा। कोनी रे? तरी कच मन त्यो कच हानू उच देखताणी कच मन। खडखड केतो जो। हा। हा? हा। माया सारू करन लाये, करन लाये बोडी। वा, वा। पण सासू बोडीरो पटेनी, पछ खाय लागे नाळी। वा, वा। डोकरा एक बोडी, डोकरी एक बोडी, बेटी बेटा एक बोडी। वा। पछ ये माई प्रेम रेगो काई कती म जनत के दिनो प्रेम कत रेगो करताणी। वा। हा, प्रेम छेनी। हा। हो। हा, कोनी को प्रेम बरोबर केरो, हमारा तर प्रेम साटान जामेलो, जिती केरो प्रेम साटान चलेगो। हाव, तारा करवाच, तार को सुखी रोच। हा, पछ येर माही देखा की माया कत रेगी या बात हमारे माही। मामा, माया कती रेगी, कोनी रे? कोनी का? अन वन एवढी साधू संत के प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हाची जगाचा विसावा। विसावा। कोनी का? हमें 10-5 मिनिटं शिल्लक दे दिले तर तुम कसे रिसावा? वा, वा। एवढी सिग्नल आतो मन दिसावा। पण एक भजन हे देत बापू, पण मग गच भेट भेट जाऊ बापू। हाव। हाव। मने करू महाराज आमेले पण मै लाईट चलेगी। जेती मारो हिरो कोनी। देवाबाई आणि सुरेखाबाई, ये हमारा भेने समती 11-11 रुपया बहुमान, ओ दिन एक हातेती जगद्गुरु सेवाभाया दे 1000 हातेती। पछ एक भजन बोलू दिकड़ी बापू, आणि मारो कार्यक्रम थांबू छु। कोनी का? ई कारण का की कलियुगेरो हांगोळो जियाडियो। हा। हा, मग कुछ कलियुगेरो हांगोळेर माई तम जरा बोडीवर प्रेमेती रेती जाओ। हा बा। तम बोडी गिडी लावेली हो, तम बगर बोडी को दिसारी कोनी मरा। हाव। वरून केवळ बेटा, हाई घरही तारो, हाई खेतही तारो, तूही पण हमेनी खरा। वा, वा। ये बोलतो नी, सासू बी भारी जो, ये जादा जोर खेतेर माई, आम रोज मिस्त्री कामे जुमाचे कुछ तांडेर माई जन ऋतु जन। एवढी छे जान। हा, एवढी कोनी केलो, एवढी बी घरे जाय द्या। हा। तो जो बेजा गोळकार, गोळकार। आणि उकच पिपळी, एवढी तो छेनी आणि पिपळी। पिपळा, तार मंगलीर कस काई छ? काई के तार मार सार कस गच्छ गच्छ घर घर धोडी रूप सुनी। वा। हाव। वो काई कस घर घर धोडेरी चिलीच। ये असो कलियुगेर हांगोळ वडरो छ। करताणी कच? देखो रे कलीरो हांगोळ। देखो रे कलीरो हांगोळो, भाई ती झगडो, साळेन कुकडो। वा। बाप पडो कोठाम रे, ससरो खारो घरे। हाव। हाव। ई कलियुगेर हवा वेगी छ मामा। हा। चष्मा बापू, ई हवाच। तोने एक जण कोठामध्ये आळायचं, मने कोठामध्ये आळायचं। एवढी समधी सारी नारेजा खाली आवाज आपला। हा। काही छेनी कतराई कर प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, मतनच केला को अवलादे सारू कतराई जर कमाय भ्या। हा। तो शेवटेर माई कमीच। हा। 20 एकर बापू कमाय, 20 एकर। हा। अन बापून चार बोडी। वा। तांडेर माई छाती ते पडते। हमार डोकरा 5 एकर छोडी सा बादळी। बोडी। खेत डोकरा। डोकरारो खेत, डोकरारो। अन गलीर गली हिंड। बादळी डोकरान 5 एकर छोडी। हा, एकले। एकले। मग कुठली काय 15 एकर काय वर बापेर घरती नाही। हवा डोकरार इस्टेट। आणि तांडेर माई टेक मारती हिंड। माळू देवारो, डोकरी डोकरा। महाजनी। आणि मग मधी निकल बादळी। काय धंदा वेगे भाव। हाव, मेहनत कर करन डोकरा एवढी कुंदा बरास पोतपोतर मर। वा। हाव, आणि ई हिंडत तांडेर माई। एकदा अस वात वेगी मामा। हा। हमारा तर ते डोकरी तीन गोडी। हा। आणि डोकरी चलेगी। हाव। चलेगी, पण रात्र 12-1 वाजता, 12-1 वाजता काई वेगो, मोठ बोडी चलगी, मग आप थांब जावं भाऊ। 12-1 वाजता डोकरी काई की चलेगी, मोठ बोडी की। एकदानी भुरिया काढला। वचडगी। जार बादेर माई, ओय बी झुंबर, कांडी पोत गहू मोत काई रचन, ओय काढला। लागो मार्याडी नंबर परभाती 4 वाजता। वा। मार्याडी देखन ऐकला डोकरी का कोनी उठी, देख तो डोकरी चक ठाल करन मिल मिल। डोकरी पर काई छे। हावा। मार्याडी वटाई ढावलो। अन रोवो, वो डोकरी देखन कोनी रोवो, वो डाग डागिना देखताई रोवो। अन उक्का, हा। येडी काई कोनी केगी, चटकाडन लेगी र म हानू दरेगी आया। महाराज का म से ढावला देखो कला, पण आसो ढावलो कोनी देखो। अरे। हाव, जर मार्याडी वो डोकरी सामू देखा, येडी काई कोनी केगी, चटकाडन लेगी र म हानू दरेगी। महाराज केला सेवालाल, महाराज हानू डोकरीन खुनावे, हानू काई छ? ए घेतला डोकरी ढालपाल करा के देखनी। डोकरी नजर गी हेट कलडा। डोकरी पगे माई आधे आधे किलो कलडा, आतरा आतरा जाडे। मन क बापू, आधे आधे किलो कलडा हातेती फकात आहे काय? हा? हा। फाकत काय? हा। फाकेच नी। पण मारी याडी काई करे मेली? हानू दोय वरती आंगळी घाल मेली। डोकरी पगे पड मेली, दोय वरती हानू आंगळी घाल मेली। आणि वो ढावलो चालू। येडी काई कोनी केगी, चटकाडन लेगी र म हानू दरेगी। को करतानी की। पण कलडा काई निकळे नी। आणि मार्याडीरो काई जीव रे नी। आणि एवढी साधू संत के, तुका म्हणे धन धनासाठी काही काळाचे गेले प्राण। प्राण। धन केर सारू कमारे छा? हा। हावा, शेवटी तम हमारे सारू कोरेवाळे छे रे। हा। ई सारी जे रोणू छ भिया, ई धने सारू रोणी छ। कारण का की ई भाई भेनेरो प्रेम, आज बापू चलेगो, आज ओरी भेने वणून मायरो भुलागो। अरे वा। बेटी वणून मायरो भुलागो की बापू हमेन फेर पुन्हा मळेवाळो छे नी। हा, आणि हमेन हाय बापू पुन्हा प्रेम, बापू पुन्हा भेन बेटी जर घरा आवगी बापूरे, तो बापू पगे दम तोंडर मार छोरी घरायची करतानी। कोनी का? हा। हा। करतानी, हाय बापू आज तम हमने दिसावाळो कोनी, हाव भेनेन भाई मळेवाळो कोनी, आणि हाव प्रेम आज तम हमारे माईती चलेगो भिया, फेर पुन्हा कती मळेवाळो छेनी। करतानी दी कडीरो भजन बोलू छूं, मग कार्यक्रम येता। वीरा तारी मारी रे, वीरा। तारी मारी रे।